ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग डहार ले परीक्षा म अनियमितता के आरोप के मामला के जांच सीबीआई ह करिन शुरू, कतकोन जगह मारे गिस छापा। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह बालोद म एक झिन तहसीलदार अउ थाना प्रभारी ल करिन निलंबित। अउ मौसम विभाग ह प्रदेश के दक्षिण भाग म भारी वर्षा होय के दीन चेतावनी। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय अन्वेषण ब्यूरो, सीबीआई ह छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग डहार ले 2020-22 परीक्षा के दौरान डिप्टी कलेक्टर, डीएसपी अउ आने बड़का पद के चयन म पक्षपात के आरोप के मामला मन के जांच शुरू कर दे हे। आज सीबीआई के टीम ह छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग के तत्कालीन अध्यक्ष अउ सचिव के आवासीय परिसर म तलाशी लीन। संगे संग रायपुर अउ भिलाई म लोक सेवा आयोग के परीक्षा नियंत्रण के आधिकारिक परिसर म घलो छानबीन करिन। जानबा के मुताबिक, राज्य सरकार ह सीबीआई ल सौंपत ए मामला के जांच करे के विनती करे रिहीन। बछर 2020-22 के दौरान छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग डहार ले होय परीक्षा म आयोग के अधिकारी मन ह अपन बेटा-बेटी अउ परिवार वाले मन के भर्ती करके अपन आधिकारिक पद के गलत ढंग ले प्रयोग करे के आरोप लगे हे। संगे संग यहू आरोप लगे हे कि तत्कालीन अध्यक्ष के बेटा ल डिप्टी कलेक्टर के रूप म चुने गे हे अउ संगे संग परिवार वाले मन ल घलो उप पुलिस अधीक्षक जइसन पद म चुने गे हे। विधि विधायी विभाग ह छत्तीसगढ़ उच्चतर न्यायिक सेवा अधिनियम 2006 म दे गे पहिली के व्यवस्था म जरूरी संशोधन करके आने-आने न्यायालय मन म काम करइया जज मन बर नवा नियम लागू कर दे हे। नवा नियम के तहत त्याग पत्र दे के 3 महीना पहिली जज मन ल एखर सूचना विधि विधायी विभाग ल देना होही। कोनो कारण सेती तय बेरा म सूचना नइ दे पाए के स्थिति म 3 महीना के वेतन ल रोक दे जाही। नवा नियम ल तुरते छत्तीसगढ़ म लागू कर दे गे हे। विधि विधायी विभाग के एक ठिन अउ संशोधन के मुताबिक सिविल जज परीक्षा म शामिल होवइया परीक्षार्थी मन बर विधि म स्नातक के डिग्री के संगे संग राज्य अधिवक्ता परिषद म पंजीयन होना जरूरी हे। ए संशोधन ल राज्यपाल के अनुमोदन के बाद छत्तीसगढ़ राजपत्र म प्रकाशित कर दे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह मलेरिया जइसन बीमारी ल रोके बर जरूरी कदम उठाए के निर्देश दे हे। इही कड़ी म मलेरिया उन्मूलन के दिशा म तेजी लाए बर स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह बीजापुर जिला के दौरा म हवय। मलेरिया के वार्षिक परजीवी सूचकांक दर के मुताबिक बछर 2018 म प्रदेश म मलेरिया के दर 2.63 रिहिस, जउन ह बछर 2023 म घट के 0.99 प्रतिशत रहि गे हे। अइसने बस्तर म ए दर 16 प्रतिशत ले घट के 7 प्रतिशत रहि गे हे। बस्तर संभाग म मलेरिया के मामला म 50 प्रतिशत के कमी आए हे। जानबा के मुताबिक मलेरिया के कुल मामला म 61 प्रतिशत दंतेवाड़ा, बीजापुर अउ नारायणपुर ले आथे। ए जिला मन म स्वास्थ्य विभाग के सरलग निगरानी के सेती मलेरिया के मामला म कमी आए हे। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह बालोद म एक झिन तहसीलदार अउ थाना प्रभारी ल निलंबित कर दे हे। श्री शर्मा ह बालोद म समीक्षा बइठका के दौरान मार्री बंगाला देवरी के तहसीलदार ल किसान मन के शिकायत के बाद निलंबित कर दिन। त उहें, गुरूर थाना प्रभारी ल कानून व्यवस्था म लापरवाही बरते के सेती हटाए के आदेश जारी करे हे। अपन दौरा के दौरान उप मुख्यमंत्री ह जिला म जम्मो लोगन मन बर आयुष्मान कार्ड बनाए, लोगन मन बर सोनोग्राफी के व्यवस्था करे अउ जिला के जम्मो मुख्यालय मन म प्राइमरी स्कूल म बायोमेट्रिक अउ सीसीटीवी कैमरा लगाए के घलो निर्देश दिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले आज ओखर निवास कार्यालय म state bank of India, SBI के मध्यप्रदेश छत्तीसगढ़ सर्कल के मुख्य महाप्रबंधक चंद्रशेखर शर्मा ह मिलिन। ए दौरान मुख्यमंत्री ले श्री शर्मा ह बैंकिंग क्षेत्र ले जुड़े कतकोन विषय उपर गोठबात करिन। मुख्यमंत्री ह किहीन कि सरकारी योजना के आम लोगन मन तक फायदा पहुंचाए म बैंक मन के बड़का भूमिका हे। छत्तीसगढ़ के दूरदराज के गांव मन म घलो बैंक मन के शाखा होना चाही। एखर ले गांव के लोगन मन ह बैंकिंग प्रणाली के बारे म जान सकही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। विधानसभा सचिवालय म राज्य सूचना विज्ञान केंद्र के मदद ले ऑनलाइन ध्यानाकर्षण मिले अउ ओखर जवाब दे के काम के प्रशिक्षण विधानसभा के अधिकारी अउ कर्मचारी मन ल दे गिस। ए प्रशिक्षण कार्यक्रम म लखेश्वर बघेल, नीलकंठ टेकाम, व्यास कश्यप, प्रबोध मिंज, द्वारिकाधीश यादव अउ रायमुनी भगत के संगे संग आने सदस्य मन के प्रतिनिधि मन घलो शामिल होइन। संगे संग वर्चुअल माध्यम ले घलो सदस्य मन ह प्रशिक्षण लीन। ए सत्र म ऑनलाइन के काम प्रयोग के रूप म करे जात हे। सुकमा जिला के किस्टाराम थाना के गांव पालोडी के कसाराम के जंगल म सुरक्षा बल मन ह एक ठिन माओवादी स्मारक ल गिरा दे हे। ए स्मारक ल कतकोन साल पहिली माओवादी मन ह बनाए रिहीन। एला जिला पुलिस बल अउ डीआरजी के टीम डहार ले गांव के लोगन मन के आगू गिराए गिस। जिला के पुलिस अधीक्षक किरण चौहान के मुताबिक माओवाद उन्मूलन अभियान के तहत नक्सली मन के खिलाफ प्रभावी कार्रवाई करे जात हे। ओती कोंडागांव जिला म सुरक्षा बल मन ह माओवादी मन डहार ले लुका के रखे गे विस्फोटक जिनिस ल बरामद करे हे। पुलिस अधीक्षक वाई अक्षय कुमार ह बताइन कि ईरागांव, फरसगांव अउ केसकाल के संयुक्त टीम ल ऑपरेशन चला के माओवादी डंप ल बरामद करे हे। ए दौरान अमोनियम नाइट्रेट, तीन बम, प्रेशर कुकर बम, बैटरी, वायर, नक्सली साहित्य जइसन कतकोन जिनिस जब्त करे गे हे। छत्तीसगढ़ म आज आने-आने जगह म करंट लगे ले तीन झिन लोगन के मउत होगे। पहिली घटना बालोद जिला के निपानी गांव के हरय, जिहां करंट के चपेट म आए ले 8 साल के एक झिन नोनी के मउकच म मउत होगे। पुलिस के मुताबिक लोहा के पाइप म फइले करंट ल छुए ले ए नोनी के मउत होगे। उहें, जांजगीर-चांपा जिला के कापन गांव म बिजली मीटर के टूटे तार के चपेट म आए ले एक झिन युवक के मउत होगे। ए मामला नैला थाना क्षेत्र के हरय। इही जिला के अवराई कला गांव म रूख काटे के दौरान टूटे 33 केवी तार म फइले करंट के चपेट म आए ले एक झिन माईलोगिन के मउत होगे। मृत महिला मौहार गांव के रहइया हरय। सूरजपुर जिला के नगर पंचायत प्रतापपुर म जंगली हाथी के दल ले एती ओती होए दू ठिन हाथी मन ह उत्पात मचाए हे। हाथी मन के दल ह आत्मानंद स्कूल परिसर के गेट ल नुकसान पहुंचाए हे। ए दौरान प्रतापपुर के सड़क मन म हाथी मन ह घूमत रिहीन। सूचना मिले के बाद वन विभाग के टीम डहार ले हाथी मन ल जंगल कोति भगाए गिस। मौसम विभाग के मुताबिक एक ठिन निम्न दाब के क्षेत्र उत्तर पश्चिम बंगाल के खाड़ी अउ ओखर ले लगे पश्चिम मध्य बंगाल के खाड़ी के संगे संग तटीय ओडिशा के ऊपर बने हे अउ संगे संग ऊपरी हवा के चक्रीय चक्रवाती घेरा घलो फैले हे। उहें, मानसून द्रोणिका जैसलमेर, कोटा, गुना, दमोह, पेंड्रा रोड, संबलपुर, पुरी के संगे संग दक्षिण पूर्व कोति फैले हे, जेखर सेती प्रदेश के कतकोन जगह म गरज चमक के संग हल्का ले मध्यम वर्षा होए के संभावना हे। मौसम विभाग के मुताबिक दक्षिण छत्तीसगढ़ म भारी वर्षा होए के चेतावनी दे गे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। रायपुर रेल मंडल के निपनिया स्थित सपार फाटक म जरूरी कामकाज के सेती काली 16 जुलाई के बिहनिया 8 बजे ले 17 जुलाई के संझा 5 बजे तक फाटक ह बंद रही। ए दौरान गाड़ी मन के अवई जवई नइ हो पाए। अउ गौरेला पेंड्रा मरवाही जिला के पेंड्रा म अभी के शिक्षा सत्र म बीपीएड अउ डीपीएड द्विवर्षीय पाठ्यक्रम म प्रवेश बर शारीरिक दक्षता अउ इंटरव्यू 22 ले 24 जुलाई तक शासकीय शारीरिक शिक्षा प्रशिक्षण महाविद्यालय पेंड्रा म होही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग डहार ले परीक्षा म अनियमितता के आरोप के मामला के जांच सीबीआई ह करिन शुरू, कतकोन जगह मारे गिस छापा। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह बालोद म एक झिन तहसीलदार अउ थाना प्रभारी ल करिन निलंबित। अउ मौसम विभाग ह प्रदेश के दक्षिण भाग म भारी वर्षा होए के दीन चेतावनी। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।